संगवारी हो, टमाटर चटनी पीसत हूँ मैं, हरा धनिया, कच्चा मिर्च अउ टमाटर के। इसी तैयारी चलत हे अब, ये दे, ठीक है। संगवारी हो, दोपहर के 12 बज गे हे, खाना खाए के समय हो गए हे। अब ये दे मैं टमाटर चटनी पीसत हूँ संगवारी हो। कोन कोन ला पसंद आथे बताओ भाई। और धनिया, कच्चा मिर्च के चटनी, टमाटर के। अउ हमर घर आज बना हन कोहड़ा भाजी दालमा संगवारी हो, ओकर संग खाए बर बना चटनी। आप मन बताओ भाई कोन कोन ला चटनी पसंद हे, कमेंट करके। संगवारी हो, ये चटनी हा अतना मस्त लागथे, भाजी वाजी बनथे त। अउ एला सील में पीसबे ना, त अउ अच्छा लगथे संगवारी हो। मिक्सी उक्सी के अच्छा नहीं लगे हमन ला, हमन इही पीस के खाथन संगवारी हो। ये दे, अब पीसाही तहन खाबो जी भात। ये दे पीसात हे। लइका मन अब्बड़ चिल्लात हे संगवारी हो, बिक्कट कलल कलल करत हे। जल्दी जल्दी पीसत हव, लइका मन ला खाना खवाए के समय हो गे संगवारी हो। लइका मन अब्बड़ चिल्लात हे संगवारी हो, बिक्कट कलल कलल करत हे। जल्दी जल्दी पीसत हव, लइका मन ला खाना खवाए के समय हो गे संगवारी हो। संगवारी हो, चटनी पिसा गे, अब मैं भात निकालत हूँ, ठीक है, लइका मन बर। ये संगवारी लइका मन बर भात निकाल डरे हव, ये नोनी दादी बर निकाले हव संगवारी हो, ये चटनी, ये ह कोहड़ा भाजी अउ दाल हे। लइका मन ला खवाओ संगवारी हो, अब्बड़ बेरा हो गे, 12 बज गे हे ना। अब खाना वाना, ये ह चश्मा ल तोड़ दिसे, इतना बदमाश हे ना ये लड़की ह, बता नहीं सकंव मैं। का गो, चश्मा तोड़ देस ते, दीदी रोही अब। संगवारी हो, खाना पीना सब हो गए हे। डागू देख तो। नहीं देखंव कहा संगवारी हो हे बिल्कुल भी। काबर के गुस्सा में अभी चश्मा तोड़ दे हे अउ ओजस्वी ल बिकट मारही अउ ये मार खाही ये लड़की ह। संगवारी हो, मोर चैनल के नाम हे उमा जोशी छत्तीसगढ़ी ब्लॉग। संगवारी हो, आप मन ह प्लीज प्लीज लाइक अउ सब्सक्राइब अउ शेयर जरूर।